जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, मैं आए हों गांव और का बोलथे, शादी में आए रहेन संगवारी हो, तो गांव आ चुके हों। गांव में भी शादी हे बड़े पापा यहाँ, तो मैं अभी रुकहूँ यहाँ। तो संगवारी हो, सोनू अभी गे हे भटगांव। पिछले व्लॉग में आप मन ला बताए ही रहे हों, वाला व्लॉग ला खतम करे हों, ओकर बाद ये वाला व्लॉग ला शुरू करत हों संगवारी हो मैं ह। तो संगवारी हो, मम्मी मन के पायल ह ना बहुत ज़्यादा गंदा हो चुके हे, मतलब काला काला हो गे हे चांदी के पायल ह। तो धोहूँ मैं ह ओला संगवारी हो, तो मैं ना दिखाहूँ धोए के बाद आप मन ला। और मैं अपन पायल ला संगवारी हो कोरबा में ही धोए रहे हों ना, तो बहुत अच्छा साफ हो गइस, एकदम नया जैसे। तो मम्मी मन ला बताओं तो मोर ला भी धो देबे बोलिस ना, तो मम्मी मन के ला भी धोहूँ संगवारी, जितना भी चांदी बिछिया कुछ कुछ हुए ओमन ला, तो धोए के बाद दिखाहूँ आप मन ला कि कैसे साफ होए तेला संगवारी हो, ठीक है। तो आप मन बने रहो संगवारी हो वीडियो में, व्लॉग में। तो संगवारी हो, ये देखो, मैं ना मम्मी मन के पायल ला ना धोए हव, बहुत काला काला हो गे रिहिस। तो ए हरे का बोलथे, काकर पायल हे यार, बाबू दी के पायल हे, ये मम्मी के पायल हे। तो आप मन ला डिजाइन नजदीक से दिखात हों संगवारी हो, देखो। अब अभी धोए हों ना, कच्चा भी हावय, ते साफी में रखे हों। और ये जगह बिंटू दी के पायल रहिस संगवारी हो, पहिन लिस अपन ला, ओकरो भी डिजाइन ह मस्त हावे। और ये हरे मम्मी के डेली पहने वाला पायल, और ये हरे बाबू दी के एक नौ पायल संगवारी हो, देखो ये दे, धोए में मस्त एकदम सब काला काला हो गइस, सब नया हो गे। और ये हरे बबलू दी के चांदी के चैन, और ये हरे नक्कू के चांदी के चैन संगवारी हो, और ये हरे मम्मी के डेली पहने वाला बिछिया, अउ ये हरे का बोलथे बबलू दी के बिछिया, और ये हरे मम्मी के अंगूठी, ए नक्कू के अंगूठी संगवारी हो। अब मोर पायल ला दिखात हों, ए दे, ये मोर पायल हरे, ये दे, एला मैं ह कोरबा में धोए रहे हों। तो संगवारी हो, कैसे लगिस हमन के चांदी के कलेक्शन संगवारी हो, कमेंट करके बताओ। हाँ। तो संगवारी हो, यहाँ पे ना हमन रहे हन मम्मी के रूम में, बिंटू दी, बाबू दी और मम्मी मैं करके। और लाइट बंद रहिस संगवारी हो, इसलिए वीडियो क्वालिटी एकदम अंधेरा अंधेरा वाला हावे, काबर कि लाइट ला हमन बंद करके लेटे रहेन संगवारी और कुछ कुछ बात करत रहेन। तो मैं छोटे से व्लॉग बना ले रहे हों संगवारी हो, देख सकत हो आप मन, हमन के चेहरा धुंधला धुंधला सा दिखत हे, क्लियर नहीं दिखत हे। और पूरा फैमिली एक साथ रहिबे ना संगवारी हो, बातचीत करबे त कैसे टाइम निकलथे पता ही नहीं चले। और मम्मी बेचारी यहाँ पे देख सकत संगवारी हो, हाय करत हे, जय जोहार बोलत हे। तो चलो संगवारी हो, अपन बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, शाम हो चुके हावे और यहाँ पे मैं देत हों गार्डन में पानी, देख सकत हो। और मस्त गुलाब मन खिले संगवारी, इस बार तो ना सफेद कलर के गुलाब हर भी खिले हावे, देख सकत हो। ये दे कितना सारा खिले संगवारी। और जो ये वाला जो सफेद कलर के गुलाब हावे ना, वो है ना ऐसे ना, मतलब गुच्छा गुच्छा में खिलथे संगवारी हो, तो बहुत अच्छा लगथे। और ये वाला गुलाब से ना खुशबू भी आथे। और देख सकत हो संगवारी हो, चंपा फूल हरे जे ह जगाए रिहिस ते, मतलब पत्ता आगे हावे। और बहुत सारा फूल हावे संगवारी, और बहुत सारा ना गाय मन भी खा दे संगवारी हो उस साइड के। संगवारी हो, पानी पलोत रहे हों मैं हा, और फिर अभी जस्ट चाय पिए हों, और पानी अभी पलेच नहीं है। कहाँ चल दे मम्मी, दिखत नहीं है संगवारी हो। अला संगवारी हो, आप मन ला मैं बाहर के फूल ले दिखाहूँ, ठीक है। तो देखो संगवारी हो, ये दे बाहर के फूल मन ला ना ऐसे पानी पलोथे बाबू ह। हाँ बाबू, फोटो भेजे रहे बाबू। हाँ बाबा रे, गरवा मन खा देथे का बाबू पौधा मन ला यार। और एती भी सेम वाला फूल, ये दे मस्त दिखथे संगवारी, खिले रहिथे तो। और सोनू तो अभी तक नहीं आए भटगांव से, आत होही। और संगवारी हो, मैं आप मन ला दिखात हों, का बोलथे, वाइट कलर के गुलाब ला। ये देखो, ओतना टाइम पानी पलोत रहे तो नक्कू जल्दी जल्दी बनाए रहिस संगवारी हो। और एती देखो, मैं बतात हों आप मन ला, कितना सुंदर और प्यारा लगत हे। एना झोत्था झोत्था खिलथे बाबू, ये वाला गुलाब हर। छत में रहिस त ना, छत में फूलना ही बंद हो गे रहिस ना। एक दो बार खिले रहिस पुराना घर में, ओकर बाद से खिलेच नहीं। पुराना घर में इसने एक दो बार खिले हे, ओकर बाद यहाँ एक बार खिलेच नहीं रहिस हे, फिर नीचे करे के बाद देख खिलिस हे। हाँ, जमीन में ही ना। हाँ। तो चलो संगवारी, बने रहो अपन ब्लॉग में। तो संगवारी हो, रुक जाओ, बाड़ी तरफ का का हे आप मन ला मैं दिखाई देथंव। और आगी बार बार दी। हाँ, हाँ, लेके आत हूँ। तो संगवारी हो, देखो, ये तो बाड़ी में का का हे। फिलहाल तो चुचुटिया हे संगवारी हो, और इतने धनिया वनिया रहिस ते खतम हो गए, इतने भाजी, कांदा भाजी, वो भी सूखत हे। और खेड़हा तो रहिस का कहीं पे, खेड़हा, खेड़हा नहीं दिखत हे। और इतने ये दे सादा भाजी, पानी पलोत हे दे नक्कू ह, बाहर साइड ल मैं अउ बाबू पलोए हन, और एती ल एदे नक्कू पलोवत हे, और एती हे करमत्ता भाजी। संगवारी हो, एती एदे आमा पेड़ हमन के, आमा तो हमन के मोरे रिहिस का ननकू? अउ फरे हे? नहीं दिखत हे। एती नींबू, अउ का बोलथे, एती संगवारी हो दे फ्लावर खिलथे हमन के, ये वाला ह। एती बारी लगे हे, का बारी लगे हे मैं बताऊँ अपन ला, बंगला वाला। और हमन के ये दे पैरा, एमे ना बनही ना तो फूटू फूटही ये साल, सड़े होही अच्छा से तब फूटू फूटही, नहीं तो नहीं फूटे ना ननकू। ये दे हल्दी जाग गे हे, कड़ी पत्ता हे संगवारी हो दे, नींबू हे, और एती बिही हे, तो एकरा मतलब मैं जगाहूँ बिही ला। तो चलो, ये दे नक्कू पलोवत हे संगवारी हो, अच्छा से पलो दे बना गिलगिल ले। और संगवारी हो, रुको, मोर तरफ कैमरा करके मैं आप मन ला बतात हूँ कुछ। तो संगवारी हो, शाम के टाइम में ना यहीं पे चूल्हा में बनथे खाना, इधर आगी बारे हे दे। और का सब्जी बनही, का सब्जी बनही ननकू आज? चुचुटिया आलू बनही संगवारी हो। और संगवारी हो, पता है हमन के ना शादी ला 1 साल हो गए सोनू और मोर। कल हमन के एनिवर्सरी हरे संगवारी हो, आज हल्दी रहिस हे। और ना किट्टू मन ला कॉल करे रहेन आहू दी करके ना, तो शायद कल आ सकत हे किट्टू मन ह। तो छोटे मोटे सेलिब्रेशन करबो संगवारी हो, बस केक कट करबो, मतलब फैमिली के साथ में। और का बोलो संगवारी हो, आप मन विश कर दू हमन ला, हमन ला विश कर दू संगवारी हो, हमन के एनिवर्सरी। और सोनू आज तो दिन भर हो गए भटगांव ही गए, आएच नहीं है। और आही अभी सोनू, ओकर बाद बारात जाहूँ बोलही वो, बोला बारात भी जाना है। सोनू अभी आही तहन बारात जहाँ कही ननकू, गोपालपुर। तो संगवारी, पता नहीं अब कतना टाइम के बराती, रात वाला बराती कि दिन बराती है, ते नहीं जाना। तो बोलत रहिस वैसे कॉल करे रहेंव तो। और संगवारी हो, मम्मी तो अभी चाचा यहाँ गे, मैं तो मम्मी से मिलाते हूँ आप मन ला मैं, हाँ। तो बने रहो संगवारी हो। का बोलथे, जब भी मैं मायके आथों ना, तो कंटिन्यू ब्लॉग नहीं कर पाऊँ संगवारी हो, काबर कि हमन सबके साथ में रहिथन ना, तो वीडियो बनाए के याद ही नहीं आए कि वीडियो बनाना है करके। तो छोटे मोटे वीडियो बना ले रहिथों संगवारी, वही बन जाथे मोर ब्लॉग। और चलो फिर बने रहो अपन ब्लॉग में। सही फरे हे, मैं तो ऐसे ऊपर ऊपर से देखे हूँ तो ऐसे लागिस कि अभी बड़े बड़े होवत जैसे। जानबूझ के मोर बुलात हे, कम नहीं मारे, सीधा कर दे दी करके। कहाँ फरे? काबर तैं मोला मारबे? काबर नहीं मारबो? हाँ यार, फरे तो है वो दे। बहुत सारा। हम कोरबा जाबो तो लेबो, लेकिन वही तो। वही तो सोनू खावे नहीं करे। सोनू खाए नहीं। बोले रहे, लेकिन एक बार तो दाल में खिलाहा सोनू का कि मैं, हाँ, सोनू ला। यार, आगे चुचुटिया बना के अच्छी तोरे खाए। अब चुचुटिया खरीदना बंद अब। तो मत खरीदिहे, ओला काबर खरीदिहा? ते भी सुबह सिमी मन के आमा फरे हे? नहीं दिखत हे जगह मन के आमा। दो कर हवे संगवारी हो, सिमी मन के आमा बहुत फरथे अउ अच्छा मिठाथे। ओ दिखत हे एक ठो, ओ दे। अउ देखने मन के काय कथे ते, हमी मन के गिरत हे। कलिंदर हे, काय मखना खात रही? पपीता, पपीता, कलिंदर मखना खात। किट्टू का मुँह कोहड़ा बरी। तो चलो संगवारी हो, अपने बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, सोनू आ गे। अरे तो मछली लेके आए हे, एला धो के बनाए बर लगही तुरंत। भैया पकड़े गे रही शायद। मजा आ गया। नक्कू जल्दी आ। तो चलो संगवारी हो, अपन बने रहो ब्लॉग में, हमन खाबो मछली सब्जी आज। हाव, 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 हाव। जल्दी आ ननकू, मछली निमारबो बना। सगा से नहीं लाने, ये तो गुपचुप लाने हे बस खाली। ये देख। Oh my God। कैसे? चल, चल, ठीक है, जल्दी खाबो। ये दे, गुपचुप भी लेके आए हे ना, ये दे। पहले गुपचुप ला खा ली, तेकर बाद एकर काम करबो, नहीं? ए, रात में निकलही का ननकू? रात में बात नहीं लागो। हाँ, हाँ, जल्दी। बहुत भीड़ है, मत दबा। काबर बदमाशी करत हस जी बाल के साथ? दे छोटे डाल दे, बेनिया दे। बेनी म गाँथ लहूँ तोर मया ला, अरझे रहिबे जी। अउ दिन में का करत रहे बाबू भटगांव में? मैं संगवारी मन ल बतात रहे, आज मोर सोनू भटगांव के संगवारी। लड़का मन कस कर दे। ऐसे करत, ऐसे रामा, ऐसे करत हे। संगवारी दिन मोर लड़का बना दे। सिंदूर दिख जात बाबू। टिकली उकली पहिने देखा तो लड़का, अरे नथली पहिने यार बाबू। हाँ, लड़का का दिखिए। लड़का मन आजकल पहनथे नथली। अच्छा। एक ठो पिला देखे जेमा मिथुन पहिने हवे। अभी का रेंगत कीड़ा झुमत। संगवारी हो। पूरा लड़का बनात हे। तो संगवारी हो, हमन के खाना अउ चुरचुटिया आलू के सब्जी बन गे हे और मछली ला नक्कू फ्राई करत हावे किचन में। और हमन एती बाड़ी साइड बैठे हन संगवारी हो, सोनू और मैं। और अभी जस्ट एक बार अउ चाय पिए हन और सोनू गुपचुप लाए रहिस, तेला खाए हन संगवारी हो। और अभी ये बरात जाहूँ बोलत हे गधू बेबी हा। जल्दी आबे, 12 बजे नहीं। लाइट हे तो तोर गाड़ी के लाइट जलाए नहीं बाबू, बात मानते हैं। अभी तो हमन पैर के हे करबो सफाई। हाँ हो, गरम पानी से बोर के पेडिक्योर बोलथे वो। हाँ, कुछ कुछ डालबो, नींबू अउ कछु कहीं अउ। मैल निकलही ना और साफ होही पैर। ए, ए, मारूंगी ना। पानी लगा दो।